कोई धूण री जोत सवाई रे, म्हारे नखत कंवर घर आवे वो, म्हारे सिद्धराजा घर आवे वो। ए परगट परचो दाती ने दीनो। परगट परचो दाती ने दीनो नहीं। ए नैणों री जोत सवाई ओ। दादा नैणों री जोत सवाई रे, म्हारे नखत कंवर घर आवे वो। ट्रेबल कम करो, थोड़ा ट्रेबल कम करो। थोड़ा कम करना, ज्यादा नहीं करना। हे परगट परचो काके जी ने दीनो। परगट परचो काके सबर जी ने दीनो धणी। एक ब्यायोड़ी गायां घर ल्यायो जी धणी। गमियोड़ी गायां घर ल्यायो जी, म्हारे नखत कंवर घर आवे वो। भेळा, भेळा। हे। संसार में, दुनिया में पर्चा दे दिया, पण घर रा नी माने। घर का जोगी जोगी और बाहर का सिद्ध। हैं? घर में कोई आदमी प्रतिष्ठित हो जावे, घर रे मोयने कोई एक आदमी एड़ो होया करे, हर घर में वे। क्योंकि जां पर कृपा राम की होई, तां पर कृपा करे सब कोई। उण परमात्मा री अनुपम कृपा है। जद पूरा गांव वाळा ही उण माथे राजी रे के यार फलाणो दिख्यो कोनी, 5-6 दिन हुआ, कठे गयो। अरे एक आदमी बो ही है, अरे बाळ रे सुबह सुबह कठे दर्शन हो जाए। संसार की रीत है, संसार है। घोड़े चढ़िया ने हंसे, बाळां नी हंसे। तो इण नखत बना दुनिया में पर्चा देणा शुरू करिया, मगर जीसा नहीं मान्या। विचार करियो, काके जी ने जार कऊं, दादी री आंख्यां खोली, तोई कोनी जी। जीसा विचार को करियो नी के म्हारे नखत एड़ा पर्चा दे सकेगा। ठीक है, मैं कोई हाडे रो बैठणो, डाली रो टूटणो, कोई तुको हो चुक्यो पाछो। अन थारे आंख आयगी, कोई बड़ी बात नहीं है, मगर नखत केड़ा पर्चा दे है। काके जी ने जार कियो, काको जी सपने में जगाया। कियो काको सा, जबर सिंह जी नखतू थारे पति हैं? कियो हाँ, डरो मत। मैं आयो हूँ। अर म्हारे संसार रे मांयने कई काम रह गया लारे। अर म्हारा भगत जका है, म्हारा प्रेमी है, म्हारा सज्जन है, वांरा कष्ट दूर करना है। तो प्रेमी सज्जनों, आज नखतबंदा ने आपां ध्यावां, ओ यानी कृपा रो प्रताप नहीं है, इण सूं पहली प्रताप हुयोड़ो है कि इण जरिए आपां नखत रा मित्र बणां। ओ मित्रपणो है, ओ प्रेम है इण धणी सूं। जद आपां अठे आय अरदास करी, अर आपां रो कारज सरियो। जद काकोसा ने जार कियो, काकोसा, के देवळियो छोटो बणवाओ। कियो भाई, दोरो है मामलो। थारे जिसा है, हूँ तो गेडी में हाथ घाले ही तो करूँ कांई। थारो नाम लेता ही। के थारी गाय कठे, लावां? तो है के गाय कठे, मैं लिया हूँ सुबह। तो भाई ला देखां, पछे बात करूँ थारे जिसा नी। तो परगट परचो जबर जी ने दीनो धणी। परगट परचो जबर जी ने दीनो वो। गमियोड़ी गायां घरे, गमियोड़ी गायां घरे लायो जी रे, म्हारे सिद्ध राजा घर आवे वो। और रात रा सपने में बात करी। सुबह काकोसा जबर सिंह उठे है जल्दी तो गवाड़ में आगे गाय बछड़ा हमेत ऊभी है। बोलो सिद्ध श्री नखतबना की। प्रत्यक्ष ने प्रमाण री जरूरत नहीं है प्रेमी सज्जनों। अर कई आपां जणा देखो यार, जे कुण जोरदार बोले, कुण हाका करे, शर्म नहीं करनी रमाने, बाप निकल जाई, अर आपां रो कारज सर जा। एक सटके में कारज सरिया करे। अर नहीं तो रोजीना मिंदर आगे, देवळ आगे गोता खावो करो। सटके में एक बार में काम हुवे। इण धणी रा परचा मने देखता ने 25 साल हुया। मैं आज हूँ नखतबना रे धाम माथे नहीं, समथिंग 25 साल हूँ खींचन धाम फलोदी। मोबाइल बंद करो भैया। तो सांचे मन राचे प्रेमी सज्जनों, म्हारे बच्ची, म्हारी खुद री बात बताऊं मैं आपने कि एक बार सिद्ध नखतबना रे गया तो मन में ऐसो प्रेम बण गयो। खींचन धाम रूपाराम जी महाराज, मैं तो जठे री दाग बात देखी जठे बताऊं प्रेमी सज्जनों, आज नखतबना रा स्थान जगह जगह हुया है, क्योंकि इण धणी री कृपा है, इण धणी रो प्रेम है भगतां रे प्रति, और भगतां रो भी प्रेम इण धणी रे प्रति अटूट है। जण धाम वे महाराज, बाकी कई धाम उठ गया, मिनट लागी महाराज, मगर जठे सच्चाई है, सांच में आंच नहीं है। तो म्हारे लड़की स्कूल में गई, छोटी जी, और स्कूल रे मैडम है जको कहे, बेटा कॉपी निकालो बाहर। कॉपी बारे निकाले कांई, मायने हाथ घालता है चटीड़। जेसीबी मायने जी। जैसी छोटी वो चाहे मोटी वो। ऊंचो कल्टी ऊंची करियोड़ी जी। हाँ? टाबर ही। छोटी टाबर तो बताओ मैं बिच्छू रो खावणो। सडाट मेलियो, बा रोई जोरदार, क्या हुआ, क्या हुआ? क्या कुछ खा गया मैं? तो फिर कपड़ा में भी देख, कपड़ा में तो हो कोनी, बैग रे मायने। फिर कि उसको बैग में कॉपी किताबों निकालण झटकाओ। बे कॉपी किताब निकालण झटकावे। तो बीरे गगरी पेरनी छोटी सी थी बच्ची, पाछो उतरन उणी हाथ रे पाछो खाई। मैडम के, है क्या? क्या है बेटा, बता मेरे को। अब बिने ठा कोनी बिच्छू कदी देख्योड़ो नी, नाम सुण्यो के वो ऐसे ऐसे पंखुड़ियों वाला था। तीन बार बिच्छू खायो। अर म्हारे अठीने भर ओजका जागणा रा, अठीने भरपूर ओजका। आज जैसलमेर, आज बाड़मेर, आज अहमदाबाद, लगता ही जागणा। अर हूँ बारू आयोड़ो सूतो, म्हारे माँ कह्यो, रे बेटा बैठो वे के नी, छोरी रोवे। मैं काई हुयो, रोयो काई? मैं यूं ही रोती वेला, आड़ो कर लियो वेला, स्कूल नी जाणो वेला। टाबर कह तो रोवे, स्कूल नी जाणो वे जण। अरे के नहीं, स्कूल में पाछी आई है, काई खायगो इने, बिच्छू खायगो। मैं कह्यो, नखत बंधा री भभूति, अगरबत्ती कर अर भभूति लगा दो। के वा तो मैं लगा दी, पण छोरी रे कोनी। तो उण टाइम में मोबाइल नया नया चलिया। म्हारे घरे लैंडलाइन फोन हो और रूपाराम जी महाराज तिवरी आयोड़ा। और जोगो शुरू तू फोन आणो, कोई वारे मित्र सुतार, वारो फोन आवणो, बे डागले चढ़िया, तो टावर कम ही आवता। अर अठीनो म्हारो फोन पूगे रे के मुन्ना आज फोन कीकर करियो सुबह सुबह? मैं कह्यो, दाता, थारे पोती ने बिच्छू खा गयो। तो के एक मोली ले तांती बांध फटाफट। नीचे वा हाथों हाथ रख तांती बांधी, 10 मिनट रे मांयने जणे होई ज कोनी। बोलो सिद्ध श्री नखत बना की। और प्रत्यक्ष ने प्रमाण री जरूरत नहीं है प्रेमी सज्जनों, जगह में बीती है नी उनी ठा है। नाम नखत है, काम नगद है इनो। हाँ भाई, प्रगट परचो काकीसा ने दीनो। प्रगट परचो काकीसा ने दीनो नखतो। ए कलियां री रीण मिटाई दी। ए कलियां री रीण मिटाई ने म्हारे सिद्ध राजा घर आवे वो। ए धूणे री जोत सवाई रे, धूणे री जोत सवाई दी, म्हारे सिद्ध राजा घर आवे वो। प्रगट परचो पिता कानजी ने दीनो। ए प्रगट परचो पिताजी ने दीनो। किन्या रा प्राण बचाया वो। म्हारे नखत कंवर घर आवे वो। ए धूणे री जोत सवाई वो। ए सिद्ध राजा घर आवे वो। हे प्रगट परचो भुआसा ने दीनो। प्रगट परचो भुआसा ने दीनो धणी। ए सपने में परड़ा बताई हो। म्हारे नखत कंवर घर आवे वो। हे काई काई महिमा करूं रे नखत थारी। कांई कांई महिमा करूं रे सोलंकी राजा। सिविर कियो जस गावे हो, सिविर कियो रे जस गावे हो, मारे नखत कंवर घर आवेला, मारे सिद्ध राजा घर आवेला। बोलो सिद्ध श्री नखत महाराज की, बोलो भभूता सिद्ध दादे की, बोलो विश्वकर्मा भगवान की।